उडगस करताची आयचे भागवताचे प्रवचन स्टार्ट करया. आज ही आम्ही संची संचे स्कंदांत आज आम्ही पळोवचे आसा संचे स्कंदाचे 10 ते 12 ते 10 11 12 ते अध्याय वय. तुम्ही पुढले सेशन अंत पळयला रेवती प्रिया माताजीना वृत्रासुरा म्हण एक राक्षस आयला पळयला. हम्म आज आम्ही त्या वृत्रासुराला पळयला तो राक्षसू असुरा म्हळ्यार राक्षसू जनरी तो कोळचे मात राक्षसू एक परम वैष्णव जावन आशिलो. आज ही तागेले तो तागे लाईफ स्पॅन पळया तो कसो केल्ले कशी ताने देह सोडले म्हण पुरे चिके पळया. तुम्ही ಅಜ್ಜಿ ಪಶಿ ಪೂಡೆ ಚಿಕ್ಕೆ ಪುಳ್ಳೆ ತಗಲೆ ಲೈಫ ಬಗ್ಗೆ सांगता. कसं सुरा आणि असुरा कसं देवते आणि राक्षसांमध्ये कसं नाही लढाई कसला म्हणारी हाणे इंद्रान तागेले गुरु बृहस्पतीक अवमान केलेले ताका बृहस्पत्याक बुद्धी सिको का म्हण सांगून माये जावन असता. तदना ओ गूर नाशिकसने मुखर्सना म्हणून कळली कुडल्या राक्षसांनी येऊन अटॅक करताची. तदन हांगेल जोर युद्ध जाता आणि देवते पुरा सोलवताची अक्क इंद्राक देवतेंक पवरना तांगे लोकूय ना तांकां रब्बू जाग ना. ब्रह्मा लावताचे ब्रह्मा ब्रह्मा हेल्प करी ब्रह्म म्हणता तू तू आत्ता तू गूर नातील निमित्त गूर नाशिकसने करू जायना पळे ते राक्षसांनी शुक्राचार्य कितली चंद कोण सेव करतस पळे ताका तांक कितली बल आस तू अश्वे करचे म्हणून म्हणता तू कसं नाही विश्वरूपा म्हण एकलस ದ್ವಷ್ಟಾಲ ಪೂತು ತಕ್ಕ ಗೂರು म्हण सांगून तुव सने ಸ್ವಲ್ಪ काळाक यूज कोन तक्क सांगू आपोन तागे लागी सने विद्य प्रसिकेत जाल्यार एक कसं म्हळ्यार तो तागेले अम्मा दानवा साइड म्हळ्यार राक्षसा साइडाची चिके तक्का दानवा साइडान तू चड इंटरेस्ट आस जाल्यार चिके टॉलरेट करका सहिष्णू जावन आसका तडसू का म्हण म्हणता जायत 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 बा म्हणताची. कडेरी इंद्र ते विश्वरूपा कन्सल्ट करता विश्वरूपा भारी खुश जाता. विश्वरूप सांगता हांव तुमका नारायण कवचा म्हळेल एक पॉवरफुल मंत्र दिता म्हणून ते इंद्राक ते पॉवरफुल मंत्र शिकोवन दिता. नारायण कवच पॉवरफुल येता इंद्राक कडेरी तदन कसं जाता तो एक याग करता असताना विश्वरूप ते यागांतू तव अशी ते स्वाहा स्वाहा इदम न मम म्हण इंद्राय स्वाहा अग्नय स्वाहा इदम न मम म्हण सांगताना देवतेक पुरा सांगचे तसले मंत्र गट्टी सांगता हगूर राक्षसांगेले नाव सांगून राक्षसांकय आहुती दिता. तदना हाक कोप येता. इंद्र पष्ट वा कसं सांगतास कसं सांगतास मग ऐकत पळयल्यार कसं नाही हो राक्षसांक दितस आहुती ताका हक्क कोप येता चीटिंग म्हण सांगून कसं नाही खाऊच आमगेल करा दिवच तांका म्हण तशी ताका भारी कोप येऊन तो म्हणता कसं नाही उलोवचे वचना कूडले ते गुरुले थंय पूज करच्या बेसील गुरुले ते विश्वरूपा 3 गळ असता ते गुरुल गळो कटकोन सोडता. पळयाची आम्ही अजा मिळाल काणी टायमार पळयलेलं ना प्रायश्चित्त प्रायश्चित्त कोर्न कांय प्रयोजन ना. तो फर्स्ट तागेल गुरुक अवमान कोर नसताना तो ताजे कसं ने हे प्रायश्चित म्हण सांगून 4 कडे तागेल पुरे पाप दिवन असता जाल्यार वय प्रयोजन असवे ते ताजे मूळ दकोन अपराध करचे मुळाद कोण ते क्लियर जावका ना जाल्यार ते अपराध करची टेंडेन्सी असता तत्तवळ तेंच करचे विंगड विंगड नमुने. अत गुरु अपराध जल्वे तो ब्राह्मण वे आसिलो गुरु वे आसिलो व्हड भक्त आसिलो असल्याक एक मारनो व्हडले अपराध जल्वे मागिरी तक्का वापस आत कसं नाही हक्क मारली म्हणून विश्वरूपा मारली म्हणून तागेला अन्नाक त्वष्टाक कोप येता. तो कोप येवन तो एक कसं नाही तागेल मंत्र पवरारी एक राक्षसाक आपयता. तो राक्षस हागेले तम्म जाला कोणाले विश्वरूपाल तम्मा म्हळ्यार आन एकलोची
हम्म राक्षसा क्रिएट करता त्या राक्षसू सगळे आकाश बरी आवरत जावन आशिल्ले निमित्ताका असुरा म्हण सांगून नाव दिता वृत्रासुरा म्हण सांगून नाव दिताची त्या राक्षसा डिस्क्रिप्शन पुरा फुडले क्लास आयकून अशा कितली होडू कंडापट्टी होडू ಕೆಂಚು ಕೆಂಚು ಕೇಸು ತಾನ ಆ ಕೆಲರಿ ಸನೆ ಆಕಾಶ ಪುರೆ ನಕ್ಷತ್ರ ಪುರೆ ಗಿಳ್ತ कि म्हण दिसता तितले होड आलोचन करा 1 किलोमीटर तागेल पाय इतले लायक 15 किलोमीटर तितले होड पायाचे हे कोडी तितले होड अशी पळयल्यार दिसना तितले होड आशिल्लो राक्षसो वृत्रासुर तो राक्षसाल पार्टीन तेता आत्वापास युद्ध स्टार्ट जाता युद्ध स्टार्ट जाता हंग तदन हे राक्षस पळोवन हान्नी भिवून कोण देवते पुरय तांक कसं नाही भंय केल्यार तांणी कसं करचें विष्णूला वचचें विष्णू विष्णू हेल्प करी म्हण ताकाय भारी इश्ट हान्नी मेगेल भक्त म्हण जाल्यार हान्नी प्यूर भक्त न्ही शुद्ध भक्त न्ही तांकां तांणी आश दवरून वचचें देवा म्हाका हें दी देवा म्हाका तें दी म्हण सांगून अगत्य आसतना मात्र आश दवरून वचचें काम मिश्रित भक्ती तांगेले तांणी हें दी तें दी तांणी म्हणटाची देवा वृत्रासुरा म्हण एकला आयला ताका एक मारवाचें एक शक्ती दी तदन तुम्ही फुडली क्लासान पळयलां हांव तें तदन देवू ददीची म्हण एक मुनी आसा तागेला वच्चाची तो तागेले फाटीचे हाड असना पट्टीचे बेन्नेलुबुक स्पाइन ते स्पाइनल कॉर्ड आदकून तुम्ही तू एक वज्रायुध म्हण एक कर का ते विश्वकर्मा म्हण आसना तो करता तू ते कर न्हू ते तांत मात्र वृत्रासुरा मारचे शक्ती असचे म्हण सांगून इमिडिएटली मायड जाता देव ताका कसं सांगता आसलें सांगता मागिरी ಹೊನ್ನಿ कोण देवते पुरे हागेला वताची ददीची मुनी हांग बसला पळया ददीची मुनी हो ददीची मुनी वयर वय हे आता तो कसे घोड्याले माते घालून बसला ते ददीची मुनी एक पंत अन्नी दोग जण अश्विनी कुमार हे अंतुना भागवत काणी ना परपट ಅಂತ ಎಂಕಿ ವಜಿಲೆಲ अश्विनी कुमार अन्नी एक पंत ददीची मुनी लागी म्हाका एक मंत्र शिकयाची म्हण सांगून असता तदना ते कसने ददीची मुनी सांगता हांव शिकयता आत कसकी यज्ञ कसकी अर्ध जाला जे कंप्लीट जातर सांजे म्हणटा शिकयता तदना इंद्राक भारी कोप येवन तू बिनी त्या मंत्र कोणाके शिकयला रे हांव कूडले तुगेल गळ कट करता म्हणटा तकाची भैयाना हान्नी सांजे शिकू येताना हो म्हणता पळय हांव तुमक शिकूचे जायना हांव बिनी शिकयल्यार इंद्र मेगेल गळ कट करत की म्हणटा तका हान्नी हा आयडिया आत्ता आम्ही फस्ट तुगेल गळ कट कर न्हू हांग दवरताची मागीर गोळ्याक गळ घालताची गोड्याची गळ मागीर तू त्या गोड्याचे तोंडान तो आमकां शिकय कडेन इंद्र येवन तुगेल गळ कट करता ते गोड्याचे कान उडयला जाल्यार मागीर तुगेल गळ आमी वापस फिक्स करता जायत म्हणून तशी शिकोन आसता तो विद्या पळयाची गळ कट्ट जाला आमी लेक्ची कसे आमगेले सिक्कील पूर आमगेले मेदुळांत बेसला म्हण लेक्चर पळय गळ कट केले माती कट केले ಮತ್ತೆ ಮೆದುಳು ಹಂಗಸ ಹಂಗ ಹಾಕಾನಿಕೆ ಕಷ್ಟ ಪುರೆ ಮಂತ್ರ ಗೊತ್ತಸ तो कश तांकां आयडेंटिफाय करता कसला म्हणा रे पुरा मेमोरी असचे हार्टांत माइंड इंटेलिजन्स फॉल्स इगो ते पुरा असना हंगशे इंटेलिजन्स म्हणते पुरा हंगशे मेदुळांत कसं काम की असं जाल्यार पूर ऍक्च्युअली स्टोर जावचे इंटेलिजन्स इवन गणपती पळया गणपतीले गळ कट करतर वय ताका अनेक गळ दवरले जाल्यार हो हो मेगेला मान पुरे ताका उडगस असं पुळले आजी म्हणके कशी पुरे इंटेलिजन्स हंगशे सो आत कसं जाल्लें हागेले ऑलरेडी हाण इन्सल्ट केला आतां तिची मोनिक आत विष्णून म्हणलें देवान विष्णून विष्णू देवान म्हणला म्हण सांगून वापस ददीची मुनी लागी वता ददीची मुनी लाग निमगिताची पुरे देवते ददीची मुनी मग तुमगेले एक देह जावका आसिल मो तुमगेल फाटीचे अंत दाखोवन आमकां एक वज्रायुध करका म्हणून कोणाकय पुणी ह्या सगळे प्रपंचान पुरे जनाक तांगेल तांक मस्तिष्ट कसं म्हळार तांगेले देह वय की नाही कसने जावो तांगेल देहाक एक प्रोटेक्ट करूक केन्नाय ट्राय करताची ते आत्मरक्षण ते आसिलेची मानव असो खंयचे एक जीव जंतू असो देह म्हणाल बारी
तांगेले इष्ट जावन आसता. कोणेय देह दी म्हणारी तितले सुलभ ना. कोणेय दिनाची जाल्यार ददीची मुनी दिवच्या रेडी आशिल्लो. जाल्यार तो चिके देवतेंक टेस्ट करका म्हण सांगून तो म्हणटा ऍक्च्युली तुमका गोतस वय देह सोडची म्हणार कितले कष्ट आस म्हणू कितले दुखत म्हणू गोतस वय देह सोडची म्हणत काय सुलभ आस वय हा तश परे जायना बा तू कसं नाही पुरे जनाक तांगेल देह म्हणा भारी इष्ट देव विष्णून जावन येवन निमगेला समेत कोणीय देवा दिवच्या रेडी नाची देहा दिवच्या रेडी नाची ते सोडची म्हणा भारी कष्ट आस जायना सोडी म्हण सांग टेस्ट करची का ते निमगेलं तशी तदना देवते सांगताची आन्सर दिताची तुमगेल तसले एक महान साधू तुमगेल तिथले एक कसन करुणामयी दयाशाली साधून दीन अशी आमकां कोण दिवचे ते तुम्ही तुमगे लाईफ स्टेज विंगडाल कतीर विंगडाक परोपकार करची कतीर ऍक्च्युली त्यांनी अनेक एक सांगताची ते ऐकून ददीची मनी भारी खुशी जाता. आता मी निमगीताची कोणाला हे दी त्या दी म्हण सांगून ते निमगीतलेले कष्ट ते दित्तल्यांक गोत असला रेस नव याचे काल कष्ट दानीक गोत असला री तो दानी हा निमगूच पुढेच तांक जाव कसिल पुरे दिता ते दानील कष्ट याचे का गोत असला रे यो तो फस्ट साला तू बुड्डून गेला ताजे वयर आम्ही इतली रुपये दी म्हण निमगूच नाका नाका म्हणून दानी निमगूच्या कवचनाची तशी याच्या काल कष्ट दानी गोत असलारी दानील कष्ट याच्या का गोत असलारी कशी म्हण सांगून तर इंद्र सांगता तदन ददीची भारी खुशी जाता वैरे हांव तुमका टेस्ट केलेला ऍक्च्युली हांव दिता हांव मगेले देह दिवच्याक रेडी आसा आता तुम्ही घेवेत हे बॉडी हे देह दोन कसं असं एक ना एक दिवस कोणाकही हे उपयोग जावची म्हण जाल्यार ते बेस्ट ना म्हण जाल्यार मेगेल देह न्हू तर कुसून वचत असेल काय प्रयोजन तर त्यावेळी देवान सांगला मेगेल देह बरी म्हण ताजी तितली लायक ऑपॉर्च्युनिटी म्हाका खंय आसा देवाक एक सेव करता असेल हांव खंडित दिता मगेले देहा निमित्त तुगल तसले एक देवतेंक हेल्प जावच देवते मात नाही ते राक्षसा मारून मस्त जन हेल्प जावच जाल्यार खंडित हांव मेगेल देह दिता म्हण सांगून कूडले तो ददीची मुनी समाधी स्थितीक वता देवाले चरणारविंदाचे उडगास करतची तो समाधी स्थिती पावता समाधी स्थिती कश म्हळ्यार तुमका हे देहाक कसं जातस म्हणून कळना ते तशी वत्ता आणि तागेले देह सोडता ताका एक चूर वय दुखी कळना फुडले तागेले देह ठप्प म्हणून देखून सोडता तदना कसं त्या देहाचे ते पाटीचे हे काणू हड्ड काणू विश्वकर्मा त्यांतो वज्रायुध म्हणेक आयुध करता कडेरी ते हक्क दिता इंद्राक गेरे इंद्रा वृत्रासुरालोट युद्ध कर हंगा अतिंद्राक वज्रायुध मेळ्ळा नारायण कवच अस ते पुरे मोण ताजी शक्ती आयला आत्ता तांणी अटॅक करताची राक्षसाल वैरी जोर लढाई जाता इंद्र ऐरावता वयर बैसून असता ऐरावत म्हळ्यार तागेले हे वाहन ते हस्ती ताक 5 सोंडिलू धवेस तो कसने वत्ता तदना पूरೈ ऋषी पुरा देवते पुरे म्हणता इंद्रा इंद्रा होड वृत्रासुरास पळे तक्का आज आम्ही मारकाची म्हण सांगता हे खंयची टाइम जात म्हळ्यार सत्ययुग एंड जावन द्वापर युग स्टार्टिंग जावची ते संधी टाइम आसना त्या संधी टाइमान नर्मदा नदीचे नैंतले तीरान जाता हे व्हडले युद्ध हान्नी 1000 जन असताची राक्षस वय आणि देवत वय 1000 चड असताची दोग जाणे अटॅक करताची पळया हान्नी कोण राक्षस पुरे पळया रुक्काचे पुरे गुड्डे टॉप गुड्ड्याचे तूदी पुरे उडयताचे हांगेल वैरी हन्नी देवतेक हे पंत लायक पवर आयला तांगेल मंत्र शक्तीन तू उडयलेल रुक्का कुडको आणि गुड्ड्या कुडके पुरे ठपा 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 तांगेले पावचे भितर भेतून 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 घालताचे तशी
स्टार्टिंगारीची हे राक्षसांक कसन दिसता सोलवताची स्टार्टिंगारीची हन्नी पेटेल पुरे हन्नी बेतितसची म्हण सांगून भय करता तशी कसं नाही वृत्रासुर असता वृत्रासुराशी पळयता हन्नी पुरे धावतसची मागशी वृत्रासुर कळता हे देवतेंक परी इतली शक्ती कसं लायला म्हळ्यार देवाला आशीर्वाद तांगेल वयर आस देवान तांकां आशीर्वाद दिला ताका हे पंता देवतेज विन जावचे जाल्यार वय हन्नी आउट जाले सलवतसची म्हण सांगून धांवच्या स्टार्ट केले मागशी ते पळोवन वृत्रासुरा कोप येता हे कसं रे अशी कोणी युद्ध करता वे कोणी भिवून धांवता वे युद्ध म्हणलं कुळे सोलवूचे गेलवूचे ते आसिलेची एकल्यान सोलवल म्हणा आनी एकल्यान गेलवूकचीची अशी युद्ध करकचीची ते सोडून तुम्ही धावून वचवे म्हण सांगून हसता तांक पळोवन हे नमुने हेडी जाऊन कसं वच्चे रब्बाची हांग युद्ध करा म्हणता वृत्रासुर दोन्ही कसं पॉइंट म्हणता लायक लायक तो म्हणता पळय मरण म्हळ्यार तुमका एक न एक दिवस येवची आसलीची युद्धांतूची युद्ध करताची मेल्लारी ताका वीर मरण म्हणताची हेडीशी तुम्ही धावून वचू नकाची वीर मरण पावलारी तुमका लायक उन्नत स्थान पुणे मेळता उच्च लोकांचो ते सोडून धाव नकाची म्हणता तो अनेक दोन म्हणता आम्ही केदनाय दोन टायपा मरण पावेत एक देवाले अचंचल भक्ती कोरनु ना जाल्यारी युद्धांतू चंद कोरनु वीर जावन होराडून मागीर मरेत तुम्ही अंतू भक्ती अंतू करनाची ताच्या बदला धावची बदलाक तुम्ही हांग राबून युद्ध करा म्हण सांगता हांक भय असुराक भय वृत्रासुर कसं जगते मोण तेकडे आमक गोत ना म्हण धावताची धावताची थंय दांचे अध्याय जाल्ले हांगा 11 अध्याय स्टार्ट जाता हांक सांगून सांगून वरडून वरडून वृत्रासुरा पूर जाल्ले कसं केलं रे धावताची हांग कसं करतासची हे कसं देवते देवते पुरई हब्बा मेळ्ळे चान्स म्हणून मागशी धावन वता नव्हे तांका मागशी दखून बाण मारतासची हन्नी अनेक नमुने हेडीशी करताची तदन हक्क पळोवन हास्या येता हे कसं हंगेल वस्त की कसं हे राक्षसांक धावनक म्हळ्यार वे भासना हन्नी पळय अनेक हेडी तांक मारू वतस फस्ट धावन वतसची फस्ट भयान भिवन गेल्यांची ताजे वेर तांकां आनीक मारतसची म्हण सांगून तो म्हणता राक्षस पूर निष्प्रयोजक तांनी पूर एक हेशी गुशी अम्माले कसने अम्माले अंगा दखून गूव येता आणि हे येता एक हेडी चेडू येताची तशीची हे वेस्ट असल परे चेडू जावन वेस्ट म्हणता आणि ताका साम्म सवता राक्षसांक हो एकलो वरला पुरे जन राक्षस गेलेची एकलो एकलो नाची पुरे जन धावन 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 वतसची हंग दखून मागशी दखून देवत परे मारतसची तदना हो लेखता हे हंक मोण मोण पूर जाले आणि देवतेक सांगता अश्वे मारचे म्हण सांगून तो एक विषय म्हणता कोणा पुरे मारचे नज म्हणारी अटॅक करू नज कोण मत्त प्रमत्ता उन्मत्ता शुक्ता बाल स्त्रिय जरा म्हणारी कोण पिऊन अमलार असता ना कोण एक चरडू ना कंडापटी प्राय जलल म्हणतारे ना जलरी बैल मनुष्य ना जाल्यार निद्दलेल्यांक ना पिश्यांक ना जाल्यार कोणाल हातान तू आयुध ना कोणाल हातान तू कोण रथार पुरा बैसून रेडी ना युद्ध करूक तसला लोट युद्ध करू नज तुमका तितले युद्धा रूल्स उगत ना अशी पर युद्ध करू नज म्हण असल्यार वय तुम्ही धावतच येल्यांक युद्ध करचे म्हण सांगून देवतेंक म्हणता तुमका युद्ध करपाची म्हण असल्यार मेगेलोट युद्ध करा म्हण सांगून तो फुल स्पिरिट आरी म्हण सांगून गर्जन करलेल पेट्टाक प्रतिध्वनी वयची लोक वचून वापास मागशी येऊन देवती पुरे घडा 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 भित्ताची ಕೆಲವು जन मूर्छे वताची ता फुल स्पीड ढको ढको म्हण चमकून येता गेल पाय दवरन कशी दिसता असेल म्हणारी
व्हड हस्ती कोपारी मद भरी तशी चमकून येताना ते राकूड पुरासिल्या कटा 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 म्हणून कट जात ना तशी देवते पुरे टका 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 म्हणून कट्ट जावन तांणी पुरे पुड्डी पुड्डी जावन हो मुखार येता असेल ते कोण वृत्रासुर तशी सिंह गर्जने कोर्न येता येताना ಸೀದಾ ಇಂದ್ರ ಅಟ್ಯಾಕ್ करता ಇಂದ್ರ ಭಾರಿ ರಾಜಗಾಂಭೀರ್ಯರಿ ತಗಲ ಐರಾವತರ ಬೈಸೂನ್ असता ತಗಲ वज्रायुधस्स जलार वयता तगेल गद असनव तो गद है ये मेगेले स्पेशल गद हा ये गद ಎಂತ हाव कितली की राक्षसांक मारला हे पॉवरफुल मेगेल गद म्हण सांगून गद ಎಂತ रापाक म्हण सांगून वृत्रासुराल वैरी घालता हांग पळया चित्रांत वृत्रासुर कितलो ओडागेल गद पळया ये लेफ्ट हँड अंदरला पळया हंग इतली सान गद अशी कुंदरता जळार धरलेल म्हणते वृत्रासुर तागेल गद कडे त्या गद काणू किंक म्हण अशी करून तो ऐरावताल वयर उडयता ऐरावत सात सात 14 14 गजा मागशी अशी पडता मागशी वचन पडता ऐरावताल तोंडाक लागील पेटांक गाय जाता पळया ऐरावताल गाय जावन रगत येता ऐरावताक जोर दुखता तदना इंद्र अयो कसं करचे म्हण सांगून ऐरावत भारी बेजारार शक्तीना ऐरावताक तागेले हातान अमृत बरलेले हात इंद्राले ऐरावताक कश्या पडता तदನ ಐರಾವತಲ್ ಗಾಯ ಪೂರ ವತ್ತ ಐರಾವತಕ್ ವಾಪಸ ಶಕ್ತಿ ಎತ್ತ तशी तदना हे इतली टाइम असताना हाणे वापस अटॅक करेसील की वृत्रासुरान चलारी हो अटॅक करनी तक्का चिके रिकवर जावच्याक टाइम दिले रिंग अर्जन दिला त्या टाइमार एक 7 बाण घालनो तक थंय कलास कोण सोडता असेल जाल्यार हाणे तश करनी हो तागेले युद्धा रूल्स करेक्ट फॉलो करता तो तक्का अटॅक जावन वापस समजाव तितले टाइम दिले घडेरी अक्का भय इंद्राक अय्योबा मेगेले इतली पॉवरफुल गद इतली जना मारला त्या गदेंतू त्यांची पुड्डी पुड्डी कोण घालनो आमगेल वैरी घालत मू सांगून ताका भय कोरन तो कसं करता कसं नाही हानी बिनी गदो पेटवनो अशी त्या वेस्ट जाले मेगेल गद वज्रायुध बिनी पेटयला री इतली कष्टार आम्ही ददीची मुनील पुरे हाड घेऊन केला वज्रायुध बाई अशी याची पीस पीस कोण घालतालो अक्क पिणी वज्रायुध घालची नाका बा म्हण सांगून तोनू तर राबून असता इंद्र भिवनू कसं करची म्हणून कळताना कसं करची म्हणून कळताना अशी तर राबून असता तदना वृत्रासुर म्हणता वृत्रासुराक इंद्रा पळून फुल्ल कोप येता तू मेगेले भावाक मारलेल नवे विश्वरूपाक तुक मारनूची मेगेले एक कसं आईचे समाप्ती करचे तुक मारनोची तुका खंडित मारचासची तुक मारली कुळे मेगे हाव साल मुक्त जाता ऋण मुक्त जाता मेगेले तम्मा मारलेले एक द्वेषा निमित्तच हाव आयलेलं असतं तुक मारची कतीर हाव तुक मारचेची म्हण सांगून असता ते त्वष्टाना ते कसं मंत्र सांगून हे करताना वृत्रासुरा क्रिएट करताना ताणे मंत्रान तू मिस्टेक करून असता तो कसं म्हण असता इंद्राले शत्रू तू इंद्राक मारची म्हणके जावं म्हणची सोण ते चिक्के असेल म्हण सांगून तांडून ते कशे जाले इंद्राल निमित्त मारची म्हणके जावं म्हण जाले तश जावन हो कसं जाले ऍक्च्युअली इंद्राल निमित्त वृत्रासुरान मरची म्हणके जाता जाल्यार हो म्हणता वृत्रासुर आता आज हांव तुका मारोचेची तुका मारनोची मेगेले साल मुक्त रणमुक्त जाता म्हण सांगता तो म्हणता इतले होड एक गुरुक मारतीत असेल तुका एक कसं नमने दुष्ट बुद्धी तू कितले एक नमने उष्ट इतले एक ब्राह्मण तो ब्रह्म विद्या असेल ताका तसल एक आत्मसाक्षात्कार मेळेल एक ब्राह्मणाक एक मारतीत असेल एक दुष्ट बुद्धी असमु तुका म्हणून सांगून साक्षा म बिष्टयता तुका राक्षस समेत तुक हुंकनाची त्या नमने उष्ट बुद्धी राक्षस समेत त्या नमने बुद्धी असना कडेरी हाव तुक मारे तरच नव्हे तुका उज्जू समेत लागे ना पडूक तुगले देह जोळचक उज्जू समेत येना तुगल मडी जोळचक कसला म्हणे तू त्या नमने उष्ट हे कसं
रणहद्दू आणि त्या पुरे खावचे आहेत पळे तंतू दकुनु तुगल पुरे बॉडी वचका तशी असका पक्कने कसं रे तूगल ದೇವತಿ ವಿಂಗಡ್ ಪುರಿ ಅಸ ನವ ತನ್ನಿ ಬಿನಿ ಮಕ್ಕೆ ಟೆಕ್ಕು ರೈಲರಿ ಹಾವ ತಂಗೆಲ್ ಗೋಳು ಕಟ್ಟು ಕೋರ್ನು ಗೋಳೆ ಮಾಳ ಕೋರ್ನು ಕಾಳ ಭೈರವಲ್ ಗೋಳೆ ಆಗಲ್ತ कोण वृत्रासुर ह्या नमुने वीरावेशारी युद्ध करूक इंद्रा लटू रेडी जावन आसता आत्ता एक सेंटेन्स सांगता सांगतके पक्कने तू बिनी मक्क मारली मुंजलारी मक्क मारू आई मारूच आईली मुंजलारी हाव मेगेले होड होड भक्तांगेले पादकमला धूळी पावोनु देवा पावका म्हणून लेखता धदन हक्क हा कसं म्हणतस हो देवाल विषय उल्लेतस म्हण सांगून दिसता तदन हो म्हणता व्रत्रासुर ए मूडा इंद्रा तुक ते वज्रायु दिलेल कसला रे मक्क मारचक म्हणणं मारी त्या त्याची प्रहार स्टार्ट करी त्या कसला नुत दोन बेसला म्हण सांगता तदन पळया इंद्र तोवे देवाल बघतो व्रत्रासुर वै बघता इंद्र भक्त जाऊन वै तक देवाल वै नंबिक ना देवान म्हणला वज्रायुधान मात्र वृत्रासुरा मारू जत्ता म्हणून वज्रायुधाची प्रहार करणी नंबिक ना तो लेखता हो मेगल गद पुड्डी केलेल म्हणके आता वज्रायुध वै पुड्डी जाऊ चान्स अस तशी नंबिक ना त्याची वृत्रासुराक ताका फुल्ल नंबिक हा देवान म्हणला वज्रायुधान मक मारका केदन तो मरता केदन हांव देवाल एक चरण पावता म्हण राखून नबला मार रे वग्गी मार रे वज्रायुधा मार रे स्टार्ट कर रे सोड रे वज्रायुधाचे हो हो इंद्र शिकोन नबला त्या वज्रायुधाक मस्त शक्ती अस ते कसं दधीची दधीची मुनीक नारायण कवचा निमित्त देवाले तो त्या नमुने तपस केलेल्या निमित्तागले हड्डी हार्ड हार्ड वय भारी स्ट्रॉंग जावन आसले त्या दधीची मुनी शक्ती असता का देवाले शक्ती अस विष्णू शक्ती अस मारी मारी म्हणता मारना हा तो मारला री हाव बंधन मुक्त जावन देवालेची चरणारविंदाचे आलोचन कोर्न हाव देवालय चरण पावता संकर्षणालय चरण पावता मारी म्हणता तदना हो मारना तदना हे इंद्रा मोड वै प्रयोजन काय प्रयोजन निष्प्रयोजक उरलेले पुरा वेस्ट या एक नुत हेडिसिरब्ला म्हणून एक चंदेक प्रार्थना करता देवाक श्री देवाल प्रार्थना करता ताका म्हणताची वृत्रासुरा प्रेयर्स म्हण सांगून ते स्टार्ट जाता 11 अध्यायाचे लास्ट 4 श्लोक ताजी पुढली श्लोक अंतू तो म्हणता 24 25 26 27 22 ಶ್ಲೋಕ ಅಂತ म्हणता पळया पुंसां किलैकान्तधिय स्वकायां या संपदो दिवि भूमौ रसायां नराति यद्वेष उद्वेगादिर्मद कलिर्व्यसनं संप्रयास म्हणता देवस्तव भक्तांक नुतनुतची एक क्राशी डोळ्या मारती तस संपत दिना कसला म्हळारी त्या दिल्लारी संपत पुरा असल्यार कसं जाता थंय प्राईड असता थंय टेन्शन असता अयो मेग संपत रक्का रक्का म्हण सांगून तशी त्या पुराय भक्तांक आयलारी भक्ती करू बाद जात ना म्हण सांगून त्या पुराय भक्तांक तो केदनाकय दिना म्हण सांगता नाजाल्यार ते तितली गेल्ली म्हण जाल्यार सांग संपत भक्ताक टेन्शन जाता तसल पुरे कंडिशन येवची नाका चड संपत असला री ना देव दिवचे का वचना ओडोड भक्तांक तो अनेक म्हणता हे टोटल उपाय बंदूक कडेरी तो तागेले एक प्रार्थना करता अहं हरे तव पादैकमूलम् दासानुदासो भवितास्मि भूयः मनः स्मरेत सुपतेर्गणांश्चे गृणीत वा कर्म करोतु कायः देवा हांव तुगेले पादाचे
तुगल चरणारविंदाचे दास जाऊन असिलेले दासाले दासू. मग का तशी म्हणेक स्वीकार करी. हम्म देवा तुगले दिव्य गुण स्मरण करच म्हणके केदनाय एक अनुग्रह करी. केदनाय मेगेल तोंड वाक कर्म करोत मेगेले तोंडा दकून उत्तर तुगले गुणगान येऊच म्हणके. तुगले लील येऊच म्हणके करी म्हण सांगता. कडे तो म्हणता हे भारी फेमस. न नाकपृष्ठं न च पारमेष्ट्यं न सार्वभौमं न रसाधिपत्यं न योगसिद्धिरपुनर्भवं स्वमञ्जसत्वा विरहय्यकाङ्क्षे. मक्का ಧ್ರುವ ಲೋಕ ಬಣ್ಕೆ ಹೊಡೊಡ್ಡ ಲೋಕ ಅಂತೂ लोकाचे अधिपती जावची नक्का. ಹೊಡೊಡ್ಡ कंचे स्वर्ग जाव कंचे लोकाचे अधिपती नक्का. सार्वभौमत्व नक्का. लोअर प्लॅनेटरी अतला बितला सुतला पाताला तला तला कंचे ग्रह व्यूहाचे राय जावची नक्का. कसने नक मक्क कंची योग सिद्धी नक्का. मग कसने नक्का मग कसन मात्र जाव का. तुगल पादकमल सोडका म्हणून जल्लर मक्का तसल एक मोक्ष वय नक्का. कसं नाही नक मक्का तुगल पादकमल पुरो म्हणून सांगता. नेक्स्ट म्हणता अजात पक्ष इव मातरम खगा स्तन्यम यथावत् सतर क्षुधार्थ प्रियं प्रियेव व्युषितं विषण्णा मनोरविंदाक्ष दिदृक्षते त्वाम्. अजात पक्ष इव मातरम का अजात पक्ष म्हणारी पक्षील बाबू त्या कणी काही पाक येनी त्या कितले ताजी अम्माल वैरी डिपेंड जावन असता. अम्म केदन येता आन केदन येता म्हण हंगा चाको नब्बून असता. ते केदन तागेल तोंडान तू खाण घालता म्हण सांगून तशी हा माई तुगल कतीर मस्त कातर जावन असची म्हण काही करी. कडे तो म्हणता हे पक्षी कंतू अम्माला वच्चा जायना पाक येनी. तशीची अन्य एक एग्जांपल दिता. एक वासरू कशी तज्जे गയ്ಯಲ तज्जे अम्मा लगीची तक जोर बुक केलकुळ धावून वत्ता. तशी हा मई तुगल लगीची ना तुगल एक गुणगान जाऊच कडे ना धावून वच्ची म्हणके जाव्वा म्हणता. हे पक्षी वासरू दोन्ही वही कातर जावनाची तो एग्जांपल दित वही जल तो लेखता आणि दोघही सर्व्हिस करनाची तांगेल अम्माक सेव करनाची. ताका तो अनेक एग्जांपल दिता. प्रिय प्रियेव युषितम विषण्णा. प्रिय प्रिय म्हणल्यार एक बायल तागेले बायलेले तो ती चंद कोण बामणाक सेव करता. केदन तो बामण दूर वचून असता दूर दूर ऑफिस की कंची आउट ऑफ स्टेशन की केदन येता म्हणून तागेल सेव केदन करचे म्हणून राखून बेसून असतना. तशीची हांवय तुगेल एक सेव करची खातीर राखून बेसला. म्हाका तुगेले डायरेक्ट एक सेव करच्याक राखून बेसला. म्हाका वगी वगी सेव करची भाग्य दी कडे म्हणता. ममोत्तम श्लोक जनेषु सख्यम संसार चक्रे भ्रमत स्वकर्मभि त्वन्माययात्मात्मजतार गेहेषु आसक्त चित्तस्य न नाथ भूयात्. उत्तम श्लोक म्हण कृष्ण. उत्तम श्लोक जना म्हळरी कृष्णाले भक्त. म्हाका कसं दी सख्य म्हळ्यार फ्रेंडशिप. म्हाका कसले लोट फ्रेंडशिप करेसी म्हळरी तुगले दास तुगले भक्तांगेले टू फ्रेंडशिप करेसी. कसला कसला म्हळरी तदन मगेले संसार चक्र म्हणारस पळ. बर्थ डेथ ओल्ड एज डिसीज पुनरपि जनन पुनरपि मरण जन्म मृत्यू जरा व्याधी विंगड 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 योनी तेवची तसल एक चक्रच नव्हे. tantu दकोन हाव भायर येवेत म्हण सांगता. तश जावन तसलेले ಒಟ್ಟು ಮಾತ್ರ ಮಕ್ಕ ಫ್ರೆಂಡ್ಶಿಪ್ ಕೊರೊಂದಿ ಸಖ್ಯ ದಿ ಮಕ್ಕ मेगेले देह त्वन माया आत्मात्म आत्मात्म मेगेल देह मेगेल बायल मेगेल चरडुव मेगेले ग्रह घर हज्जे हंतसिल मक्का व्यामोह नक्का आसक्त नक्का
असले न नात बुयात असला पुरे म्हाका आसक्तीत नातील म्हणके करी मेगेल कसन एक मन अस मेगेल एक प्रज्ञ अस कसन आहे त्या पुरे ओनली अँड ओनली देवा तुगल चरण त्या सोड विंगड मग कसनही नक्का सांग इतली चंद देवाक प्रार्थना करता हे आता 12 अध्याय बतसच मी हे प्रार्थना केली ಕೂಡಲೇ इंद्र आणि काही वज्रायुध रिलीज करणी वज्रायुध प्रहार करणी वृत्रासुर कसं करता या इंद्राक सिको का बुद्धी म्हणून तागेलाय त्रिशूल असणं वृत्रासुराल त्रिशूल काण इंद्राल वैरी शिकून घालता तदನ ಇಂದ್ರ ತದನ್ वज्रायुध काणो त्या वज्रायुधान ते त्रिशूल टक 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 म्हणून कट करता कडे ते वज्रायुध काण तागेला अंगार उडयता हागेले हागेले कोणाले वृत्रासुरले एक हात कट करता वासुकील म्हणके दाट दाट थर थर असेल हातू एक हातू कट कट करता त्या वज्रायुधांत वज्रायुध वापास माक्षेता आता वृत्रासुर इंद्राक एक हे असणं कसं नाही कब्बिणाचे लोखंडाचे एक अंतू सोडता मारता त्या मारलेल्या पेट्टाक ऐरावताकय लागता आणि इंद्राले तोंडाकय लागता ते तज्जे प्रहार जलेल पेट्टाक इंद्राल हत्ता दुखून वज्र आयुध पडता धरलेले होड पडली विंगड तदನ ते पळोनच ना आत पळयाची ಹೊಡೊಡ್ಡ ಕ್ರಿಕೆಟರ್ಸ್ ಕೊನೆ ಆಸಾಚಿ ನಾ ಶಟ್ಲ್ ಕಾಕ್ ಕಸನೆ ಹೊಡೊಡ್ಡ ಒಳ್ಳಿ ಕಸ್ಗೆ टूर्नामेंट खेळतासे T20 की कसके ಒಳ್ಳಿ खेळतासाची बॅटिंग करतासे बॅट जशी मार्का सिक्सर मार्का म्हणजे बॅटच पडली पण झाला रे पुरे जन हसनाच हक्क बॅट दोर ये ना ಹೊಳ್ಳೊಳ್ಳಿ T20 गेला की खेळूक कसं नाही म्हणून सांग पुरे जन चाळेनाच तशीची हंग पुरे जन पळयतसच वैर दकुनु ऋषी मुनी वैच लोकाचे आणि हंगेले देवते पुरे पळयतसची हय फस्ट कष्टार काढल्या मारल्या तिथले भितरी वज्रायुध पडल्या म्हणता भारी अळशी करतशी मग खडच्याक अळशी करतस म्हण सांगून तो अळशी करे शिकोन तर आपण असता इंद्रा फस्ट ताक बई हे आक पळोन तडे रे असिल एक वज्रायुध गेला रे म्हण सांगून भयान तर आपण असताशी भयान ತದನ ಔಟ್ ಆಜ್ ಸೊಲ್ವಲ ಆಜ್ ಗೆಲ್ಲೇಚ್ ಮಿಗಲೆ ಕೊಣೈ ಆಯುಧ್ ಕಸನೆ ತೊಗ್ಗುಪ್ಪಳಾರು ಉಕ್ಕೊಳ್ಚಿನ ತನ್ನಿ ते भारी वीर ते उक्कळारी हेडी म्हण तशी एक नमने तांग फिलिंग आज जल्ले आज हांव सोलवलो म्हाकंतू असल ऑर्डर राक्षसाकंतू फेस करू जायना म्हणून इंद्र फुल्ल भिवन गेला तदನ हो कसं करता वृत्रासुर भारी बुद्धंत तक्क जोर अर्जंट देवाल चरण पावचक ಏ ಇಂದ್ರ उक्कळिरे ते वज्रायुध काढिरे आता निगे आलोचन कोण बेशी पुरे टाइम नाही काढी उक्कळी वगी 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 काण मगल वैरी प्रहार करी म्हणता तदನ तो आणि किचिके ज्ञान दित्ता इंद्राक पळे युद्ध मळारी सोल्वुचे गेल्वुचे पुरा सिलेची आजी केदना ऍक्च्युअली आम्ही लेक्च आम्ही सोल्वले आम्ही गेलवले ऍक्च्युअली ते ಗೆಲುವು ಮಳಲ್ ಮೆಲ್ಚೆ ದೇವ ಮಾತ್ರ ಕೃಷ್ಣ ಮಾತ್ರ ऍक्च्युली आम्ही प्रलेखचे मिगेल निमित पडले मिगेल निमित जत्तस हांव विन जाल्लो मिगेल निमित विन जाले म्हण आम्ही लेखतात ना ते ऍक्च्युली मिगेल निमित नाही ते आम्ही तीन प्रकृतीचे तीन गुण असणार कंच ते प्रकृते क्रियमाणानि गुणै कर्माणि सर्वश अहंकार विमूढात्मा भिन्ना प्रकृतिरष्टदा अहंकार विमूढात्मा करता मिती मन्यते हाव करता करता हाव म्हणलेत नव आम्ही करची नाही आमका तीन गुण अंतू बंधन जाऊन असता कंची ते सत्वगुण रजोगुण तमोगुण तू करची नाही रे या पूरा देवालय खेळू तू आ तुकळी वगवगी प्रहार करी आणि तो 2-3 एक्झाम्पल दिता आम्ही ऍक्च्युली देवाल अंडर एक रुक्का बॉम्ब बिशी खेळतासची आणि अनेक एक्झाम्पल दिता दारूमयी नारी रुक्काचे एक ಚೆಲ್ಲಿಲ್ बॉम्ब बिशी खेळतात ना हे तणाचे तणाचे तण आणि सुकील तण आणि सुकील पन्नांतू एक मृग कोरनो तक स्वतंत्र जावन चलसूच्या शक्ती असवे ना
ते विंगड जनाची चलोका वैरान ते केळचा मनपुढे करताना चेडू तशी आम्ही तशीच आमक काय स्वतंत्र जावन अशी शक्ती ना देवान आमगे हार्ट अशी पुसून मात्र बॉडीक शक्ती ना जाल्यार वेस्ट तशीच आम्ही रे तू त्या पुढे लेखू नका आता युद्ध करी ಊಟೇನ ತದನ तो म्हणता ऍक्च्युली ಪೂರೈ ಗರ್ಭೋದಕಶಾಹಿ ವಿಷ್ಣು ಕರಣೋದಕಶಾಹಿ ವಿಷ್ಣು ಕ್ಷೀರೋದಕಶಾಹಿ विष्णू अन्नी पुरय वही अन्नी वही समेत कृष्णा लंडर काम करचे अन्नी वही देवान म्हणलेल म्हणकेची निर्देशनारीची भौतिक सृष्टी पुरा निर्माण करचे मूर्ख जनान मात्र लेखचे मेगेले देहा निमित्त मेगेल निमित्त पुरे जात असं म्हणत्या पुरे एक व्हडली मूर्ख मूर्ख कळना देवाल बग्गे देवान कशी सृष्टी करचे क्रिएट करचे म्हणून आमका कसं नाही कळना तशी तो पुऱ्या मस्त पुऱ्या म्हणता आता तू कसं नाही हे ज्या कीर्ती अपकीर्ती जय अपजय हे पुरे आलोचन कोर नका आता उठता आणि कसं नाही युद्ध करी हा मक्क पळे एक हात ना जल्लार बाई हांव युद्ध करी म्हण लमतस तिथलंही तू कुठं न्हू युद्ध करू जायना वे हांव एक हात ना जाल्यार रोवन बेसला वे हा ना म्हण सांग यो युद्ध करी म्हण सांगता सगळं ना तो कसं नाही येता कोण इंद्रा फायनली हसता आणि ताका टेन्शन जातं हाय हो कसं नाही ह्या नमुने असल एक युद्ध स्पिरिट कोणालाही खंयचे एक राक्षस द्यावे वृत्रासुर असल एक स्पिरिट कोणालाही पळेन मग हो उल्लोच पळयला रे एक व्हड भक्तशी उलयता ताका अळशी करता हांव एक देवाल बघतो जाल्यार हांव आशी दवरन वच्ची देवालाक हें दी त्या दी जाल्यार हो तश नाही हो एक शुद्ध भक्तू तक देवाल वयर खंयची नमुने ನಂಬಿಕಸ್ ಮಾಡ್ತೆ ವಜ್ರಾಯುಧ ಮಾರ್ತ म्हण सांगून तक त्या नमुने ನಂಬಿಕಸ್ मक्क समेत ನಂಬಿक ना ताका तो निमगीता कसं नाही तू एक बद एक हॉड शुद्ध भक्त रे रत्रासुरा म्हण सांगून म्हणता तू एक बद एक कसं ते भक्ती सेवेन ते फिक्स जल्ला तू एक होड डिवोटी म्हण सांगून तो सने ऍक्च्युली कसं म्हणारी तू भक्तीचे एक अमृत तुल्य सिंधू ಒಳ್ಳೆಕ ಸಮುದ್ರ ಅಂತೂ ತೂ ಪೌಂತಸ ಹಾವ ಆ ಶಿಪುರ ದೋರ್ನು ಸಾನ್ गट्टार तू हे जाय त्या जाय म्हणून सांगून संसाराच मायेचे गट्टार तू बुडून अस जरा तू बद तुगले एक शुद्ध भक्ती निमित्त शुद्ध भक्तीचे एक समुद्र सागर तू तेलवतस म्हणून सांगता भारी खुशी जाता तो अन्न एक तागेले एक हात असेल ना व्रत्रासुर तो अन्न एक हातांतू ते वपास एक गद उडयता तदना इंद्र कसं करता इंद्राक हाण उडयच पुसून हे येना युद्ध करचे एक स्पिरिट येना हाण उडयल कुडले तेगेल वज्रायुध काढता ते गद टका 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 म्हणून कट करता आणि त्या वज्रायुधान तू हागेले अन्य हातू व्रत्रासुराले अन्य हातू कट करता आता व्रत्रासुराक दोन हात वयना आता व्रत्रासुर कशी दिसतास म्हणारी पाक नत्तिले पर्वतशी पुडी पुरे पर्वत पुरे ताका उपतसिले पर्वत पुरे कडे त्या पर्वत उब्बून काही काही बेसताना लँडिंग जाता मस्त जन मरतासाची म्हणून सांग तांक शाप मेळ्ळे आणि उब्बू जायना म्हणून सांग एक मात पर्वत उब्ब नासिले स्थावर हिमालय तसे एक पर्वत उब्ब नास मस्त परे सनसन पुरे उगता आसिले तशी उब्बू जायनातील पर्वत शी दिसत की व्रत्रासुर तदना दोन्ही हात ना जलारी हागेले खंयची एक नमुने फायटिंग स्पिरिट म्हणारी तो कसं करता हात ना जला कसं जल्ले व्हडली तोंडच ना म्हणून करता आणि त्या इंद्राक आई म्हणून सांगून गिळणं सोडता इंद्रा तागेल पट्टांत व्रत्रासुर लेखता मेगेल एनिमी मेगेल शत्रू मेल्लो मेगेल पट्टांतू म्हणून ताका खुशी जाता वज्रायुधान म्हाका मारले हा मेगेले शत्रुवे मेल्लो मेगेल युद्ध संपन्न जाल्ले म्हूण कुशेरी व्रत्रासुर समाधी स्थितीर वता तदनंग हो कोण इंद्र हे म्हूण आसिल्लो नारायण कवच सांगून आसिल्लो तशी इंद्राक खंयची नमुने शक्ती आसिल म्हणारी त्या तागेल वज्रायुधान तुची नारायण कवचा पवरा निमित्त तो मरना तागेल पोट्टान तू तेन वज्रायुधान तुची ते पोट भेत्तून घेवन इंद्र भायर येता
हे जाऊची पुढे इंद्र पोट्टा ಅಂತ असताना गिळ नसताना वृत्रासुर ते असील पूरे देवतेक ते असील पुरे अप्सरे गंधर्व कोण पुरे पळयतस प्रजापती ऋषी मुनी पुरे जन भिवून बित्ताची इंद्र गिळ्ळुवे म्हण सांगून एक लेका अंक हागे स्पिरिट पळून खुशी जावन असता अन्नेक सैड हक्का गिळ्ळुव्यात कसं करचे म्हण सांगून भय करता तदन नारायण कवच असिल निमित्त तागेल पोट बेतून भायर येता कडेरी भायर येवन हो समाधी स्थिती असता ऑलमोस्ट तागेले अंगान कसं जातस म्हणून कळना वृत्रासुराक तो तागेल देह सोडता हो हागेल वज्रायुध पेटयता वज्रायुध फास्ट गुनू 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 तागेल गळ कट करता कोणाले वृत्रासुरान त्या गळ कितली व्हड असेल म्हणजे कितली की किलोमीटर असेल त्या इतलीसान वज्रायुधान तू शार्प कट्ट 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 अशी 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 कट जावच्याक एक वर्ष घेतले की बडे एक वर्ष तागेल गळ कट्ट जावच्याक हम्म तदना पूरे जन हे करताची सिद्ध लोक चारण लोक पूरे लोक ಅದಕ್ಕೂನು पुष्पवृष्टी करताची इंद्र विन्न इंद्र विन्न इंद्र गेलवलो जला बद्दा जाऊन इंद्र गेलवलो नाही इंद्र गेलवलो कसाने स्वर्ग मात्र संसार सांसारिक लोकाचे बद्ध स्वर्ग म्हणारी मेटीरियल वर्ल्डात स्वर्ग ಸ್ವಲ್ಪ दिवसाकाशे वृत्रासुर पळोवच्याक तो ते युद्ध सोलवल म्हण दिसता जाल्यार बद गेलो मेळ्ळाले वृत्रासुराक तो खंय पावलो संकर्षणाले ध्यान कोरनो तागेले एक समाधी स्थिती कोरनो वृत्रासुर संकर्षण लोक पावलो बद विजय मेळ्ळाले वृत्रासुराक हो आनीकय संसारिक बंधनांतू वस कोण इंद्र हं हक्क मारली वै कोणाक वृत्रासुराक मारले वै मारले जलारी इंद्राक खुश जलवे ना इंद्राक कसाला खुश जायनी इंद्राक कसं टेन्शन असं पळे हंग इंद्रशी बेसला हम्म कसं जाल्ले म्हणून नेक्स्ट सेशन पळया सोमार हांगासील पूरे जन पुष्पवृष्टी कल्ल्यांची शी घाल न्हू तांगेल तांगेल घरा गेल्यांची कोणेय इंद्रा लोलो चेनीची हम्म कसं जाल्ले म्हण सांगून आम्ही नेक्स्ट क्लास पळया इतले सांगताची आयचे सेशन विराम दिव्या कोणाक कसं डाऊट असवे अर्थ जल्वे सने पॉइंट सोडला डाऊट असलं निमगी याची कोणाक कसं डाऊट ना म्हणले हे हरे कृष्णा वृत्रासुर माताजी।